कॉल बा। रुकी लेके आवा ताई। ली पानी पी ली। दो लो बड़ा झकास लगताड़ू हो। खाली मजे के करेली तो का करी? तू समझा? हाँ। नहीं तू समझा नहीं। शर्मा सुनो तनी तारे को काम की बात अभी मजा आएगा ना भिड़ो। तनी आवो तनी। रुकी पानी धर के आवा ताई। आओ बोली का हो? कहत रही कि हम फिल्म में एगो हीरोइन के काम रहे का तू हमार फिल्म के हीरोइन बनबू? काहे ना जी करम। का करे के पड़ी जी? कुछ ना एगो बढ़िया सीन बा। एगो तालाब रही और उहे तालाब में तहरा जाके बीच में चुपचाप खड़ा हो जाएगी बा। ठीक ये बताई फिल्म के नाम का रही? बड़ा बढ़िया नाम बा। मैं नहीं मानता। तारा उ बहुत पसंद आई। जल्दी बताई ना मामा। रुको जरा सबर करो। तो फिल्म के नाम बा ई कि गइल भैंसिया पानी में। ला बड़ा के बेटा चित का बड़ा।